किथे बि कोन्हे। सिहा रुत जी नई कहाणी, घटा बि घायल हवा बि साणी, किथे बि कोई करार कोन्हे, खुमार जहिड़ी निहार कोन्हे। ॿाहिरि जेके गुलाब टेड़िया, उन्हनि जे जिस्म जी चादर ते सलाम कंहिंजो सिंहो हुन जो, किथे बि कोन्हे, किथे बि कोन्हे। अज़ाब जहिड़ा आयाम आयल, किथे न छमके थी का बि पायल, न बाख जी का फुली फुलारियल, न सांझ जी का चुनी खुमारियल। सवाल ज़ख़्मी, जवाब ज़ख़्मी, दरी दरी में हिजाब ज़ख़्मी। गुलाब ताज़ो पतो पिरी जो, किथे बि कोन्हे, किथे बि कोन्हे। ऐं शाम हर का लहू लहू आ, न जंहिंजे मन में को वसल भुणको, रुगो रुले थो वरह जो सुॾको। ऐं राति हर का ज़लील कोजी, न जंहिंजे तन ते सबा जो पाछो, न जंहिंजे टेड़नि में आशिकी का, न जंहिंजे तारनि में दिल भरी का, न जंहिंजे बुत जी जवानी में आ को बाग खिल जो चराग दिल जो सुराग कंहिंजो पतो पिरींजो, किथे बि कोन्हे, किथे बि कोन्हे। मगर अलाए छो तॾहिं बि यारो असांजी खाना बदोस दिल खे अञा बि कोई यकीन आहे। ही माठ जेका मथां उभी आ, ही भित उनजी ढही बि पवंदी, उदास गम जी सगी सगी ते का चांदनी पक लही बि पवंदी। सिहा रुत जी सिहा पंछण बदन खे वेड़ी खुटी बि पवंदी, प्रेह जा हथड़ा जॾहिं बि झूमिया ज़ंज़ीर हर का टुटी बि पवंदी, प्रेह जा हथड़ा जॾहिं बि झूमिया ज़ंज़ीर हर का टुटी बि पवंदी।